फिट नहीं करे। लाइट ह जलथे, ये दे, काफ़ी अच्छा जलथे लाइट ह मस्त से। तो संगवारी हो, आप मन व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, स्वागत है हमर छोटे से न्यू व्लॉग में। तो चलो, अब काम बुता करबो, तो आप मन व्लॉग में बने रहो। आप मन ला वीडियो अच्छा लगी तो लाइक और फॉलो करो और कमेंट करो और शेयर करो, ठीक है संगवारी हो। देख सकथव संगवारी हो, हमर छोटे से सेटअप ला, ये दे नानी चन हे, नानी कुन। तो आप मन कमेंट करके बताओ कैसे हे। तो एमा बहुत मेहनत लगे हे एला बनाए बर। एमा टेप मारे हव, ओमा टेप मारे हव, ओमा टेप मारे हव, तब बन चुके हे। अभी एमा सामान उमान रखा हे एमा। तो संगवारी हो, आप मन ला मैं थोड़ा सा अपन बारी ल दिखात हव। ये देख सकथव संगवारी, हमर बारी ला, हमर बारी म लगे रहिस पहली धनिया, मेथी अउ लाल भाजी, अउ ये हरे तिंवरा भाजी। एती लगे रहिस हे धनिया, मेथी, अउ ये में लगे हे, अतना में लगे हे चना। ये धनिया ह दिखत आप मन ला दे, ओकर फूल ह दिखत हे। ये तरफ लगे रहिस हे अउ कुछ कुछ सब्जी, अउ ये हरे बोर, ये मेर बहुत कन लकड़ी हे। अउ ये वाला खेत में भी लगे रहिस हे पूरा धनिया, मेथी, अउ एमा नोजल भी लगे हुए अभी। अउ ये खेत में हे संगवारी हो, बारी में नींबू के पेड़ दे। मच्छी लाना भैया, आते में रहेगा, अउ तीर में नहीं आवे, टूट जाएगा। थोड़ा पीछू करके ना, इधर दबाती है, इसी आदमी ने तो अच्छा हो जाए। डाल देबो, ज्यादा मोटा होही, डाले लग हो। तो संगवारी हो, अब ये व्लॉग ला खत्म करथन। तो ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक करहू, फॉलो करहू, कमेंट करहू, शेयर करहू। तो ठीक है संगवारी हो, आज के व्लॉग बस अतने हरे। मिलथन दूसरा व्लॉग में, तब तक के लिए बाय, thanks for watching.